के जम्मो ग्रामवासी मन ला मैं बार-बार धन्यवाद देत हंव। काबर कि आप मन अपन कीमती वोट ला दे के आज मोर बाई ला सरपंच पद में जिताए, सियानी करे के अवसर देव, लेकिन वो माई लोगन के जात होथे, कांहचो आए जाए बर तकलीफ होथे, तेकर कारण पंचायत के सारी काम धाम के जिम्मेदारी मोर ऊपर हे। अभी बुला के पिछले आथों, चलना चाहिए मन घर डहन। अइसे तो जानत हस बहिनी तोर भांटो के चाल ला या, कहाँ जाथे, कहाँ ले आथे, तेकर कोई खबर नइ हे या। अउ आज ते घर में आ ले किरण के बाबूजी, तोर बुत्ता ले मैं तोर नाम लक्ष्मी हो। ए लक्ष्मी, ये किरण के माँ। अई का होगे, मार गली गली चिल्लात आवत हस कथों। अरे मैं जब भी घर में आथों, त आज पूरा पारा मोहल्ला में गूंजत रथे, त तोला अच्छा लगथे का कथों? हाँ, मोला अच्छा लगथे कथस। का होगे? अई का होगे कथस? हाँ। मैं हा तोला पूछथों। अब पूछना जी। अई ये घर में बेटा हरिन नौकर रखेस कि मोला नौकर रखेस? जी, हरिन रखे नौकर। अई हरिन नौकर रखेस ना? तब जी। त दू ठी भैंसा भगा कहिस ना? हाँ। ओला कोटना में बांधेंव, पानी में देंव, भूसा में देंव, अउ का के? ए लगा, ए नौकर टुरा के लापरवाही करन, का चीज खिलाथों? भाई, दू चार बात सुनथों मैं। वाह रे टुरा, आज ते घर में त तोर मजा ले बताथों मैं। हाँ, हाँ, अरे। हाँ। मयारू भाई छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम भाठागांव बी से आदरणीय श्रीमान अशोक यादव जी की ओर से हमें 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम सालेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और इसी क्रम में आदरणीय विदेशी राम साहू जी सांगली से हैं, उनके ओर से भी हमें 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भी भूपेश प्रकाश छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम सालेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हाँ, आदरणीय श्रीमान दुर्गेश जमरतरा राजनांदगांव से हमें 10 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भी भूपेश प्रकाश छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम सालेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ए हरी, ए हरी। अभी बइला भैंसा ल कोठा म ओइलाए हों, अउ एकेच कनिक बाड़ी डहन जात रहेंव। हमर घर ददा ल अइसे का काम पड़ गे, दुनिया बहिर चिल्लावत हे। हो सकथे कहीं काम होही, पहिली घर डहन जा लेथों। ए, ददा, हवस का? अरे, आगे रे, आगे रे। ए, ददा, पाँव परत हंव ददा। खुश रहा बेटा। पाँव परत हंव ददा। खुश रहा बेटा। पाँव परत हंव ददा। खुश रहा बेटा। पाँव परत हंव ददा। खुश रहा, कहाँ थो रे? काबर चिल्लात रहे ददा? काबर नहीं चिल्लाऊं हरी? काम धाम ला सही करते तब ना बेटा। वाह, काम धाम पूरा फिनिश। अरे फिनिश वाला, अरे तोर ईंट फिनिश गार्डन में फिनिश हो जाथों बेटा। हाँ दादा। अउ तोर माँ ह कहत रहिस रे, हाँ। कि कोटना में पानी ला मैं भरे हों, भैंसा मन ला मैं बांधे हों कहि कहत रहिस हे, त कइसे रे हरी? अरे तोला घर में काम करे राखिन कि तोर आरती उतारे राखिन बेटा? वाह, ए, हाँ तो बछरू ल छेंके ल अरे बछरू ल छेंके ल जाबे। दादा, दादा। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? ये दे टुरा भैंस। ए, पाँव परत हों दाई। अई खुशी रह बेटा, खुशी रह रे। कोनो कोती ले घला घूम के आथस, सुकल के मोर चरण में झुक जाथस, मोर आत्मा बड़ गदगद लागथे गा। ना दाई। अई का गा? हाँ, महूँ ह नहीं वो। हाँ। तुँहर मन के पाँव ला परथों नहीं दाई। हाँ। महूँ गदगद। पूरा चंडाल। ए, गदगद वाला, अरे ई तो लाड लाड टुरा ल बिगाड़त ना, ते बस काम लापरवाही करत हे। काबर खिसियाथस गा? काबर खिसियाथस कहाथस? हाथ चेथी डाल के पिछला। नी मारे ना दादा, गुलु गुलु। गुलु वाला, काम धाम ला सही करथों कथस का? हाँ दादा। ए, ढनात रे। कइसे होगे? ए दे बछरू ला तो देख रे। ये बछरू के बात ला झन कर दे। का होगे रे? मोर दिमाग ला खा के रख दे हे। का होगे बताबे ना? जइसने गौठान डहन लेगथों नहीं, हाँ। ओइसने घर में आ खुसर जाथे। खाए पीए ला नहीं देबे त नहीं आही बेटा। त ओकर गोड़ हाथ नहीं हे, हेर के खा नहीं सके। त हेर के खा लेते, तोला काम में काबर रखते हैं मैं रे? एक काम करथों दादा, हाँ। मैं ओला कोढ़ा भूसा खवा के ले आ जा बेटा, जा। आ, आ, आ रे बछरू, आ, आ। ए लक्ष्मी। का होगे किरण के बाबूजी? बेटी किरण कहाँ के बनी दिखत हे? बेटी किरण के बात ल पूछथस किरण के बाबूजी। हाँ, हाँ। किरण के सहेली ममता अउ शिवारी से। अच्छा। तीनों बहिनी ना हाँ। साबुन अउ कपड़ा लेके तालाब में नहाय गे हे। नहाय गे हे? हाँ। देख किरण के माँ, अरे मोला समय होथे जी, मोला ग्राम सभा जाना हे, फाइल ला के दे तो। आई, कहाँ जाबे? अरे ग्राम सभा मीटिंग जी। आई, आज मीटिंग हे का या? जी। किरण के बाबूजी। हाँ। आज की मीटिंग में मैं हा जातेंव त नी बनतिस का कथों? हाँ, कइसे बात करथस या? भाई, ग्राम सभा मोला जाना हे जी। आई, त सरपंच तो मैं हरों। बात ये हे ना भाई, हाँ? भाई, महिला सीट रहिसे ना, तेकरे कारण तोला खड़े करे गे, लेकिन सियानी तो मोला करना हे ना। सियानी तोला करना हे? हाँ जी। त फाइल अलमारी में रखाय हे, धर के जास या मत जास, मोला का करना हे? बात सीधा घर में समझे, मोला जाना हे ग्राम सभा, चलना चाहिए ग्राम सभा। हल्ला नहीं करना है। हले थोड़ा थोड़ा चिल्ला सकत हो। हंसना नहीं है, हल्का हल्का मुस्कुरा सकत हो। तुमन हांसथो रे टूरी हो, मोर बाई श्रीमती रेवती बाई भयंकर जोर से मोर बर गुस्सा होगे। अउ तिहीच हमर गांव के सियानी ल करत होबे, रोज के जावत हस मीटिंग मीटिंग, ये गली रेंगत हस, वो गली रेंगत हस, लीटिंग लीटिंग, ये तोर तरीका? अरे बाप रे, ओकर गुस्सा ल देखे मैं थर्रा गेंव, लेकिन महूं कम नहीं ओकर से। आसमान गुस्सा मोर शरीर में, आंखी लाल लाल, हाथ गोड़ कट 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 करे गुस्सा के मारे। हव जी, अचानक ओ समय तुमन एक आध आदमी मोर आघू म आ जातेव ना, हो सकथे मोर गुस्सा ल देख के तुमन ला हार्ट अटैक हो जातिस। इतना बदल गेंव, लेकिन कुछ नहीं बोल पाएंव भाई, मने मन के घुसिया गेंव। अउ काबर झगरा करथे ददा, महूं अड़हा आदमी, सबके धान पान ह लुआ टोरा गे, मैं ह पाछू सरोना धान ल बोएंव, मोर ह अभी ले निकलतेच। अउ रोगहा महू मन सबो झपा गे, हमर घर किथे दवाई छींच देते, सबो महू मन झपा गे, सबो ल चुचर डरही, त हम काला चुचरबो। ओकरे झगरा हे, महूं कथों सही बात तो कहत हस वो। मैं चल देंव स्पेयर वाला घर, दे भैया तुंहर स्पेयर ल ची। वो बेचारा बताइस ड्रम ह बने हे गा, पाइप ह फट गे हे किहिस। त वो फटलो लानतेंव, गोदगोदनी हो जातिस गा। भाई के दूसरा जुगाड़ करहूं, कहां लगे। अरे, मोला त गांव के सियान मन बताए हे, आज ग्राम सभा खाका डालना हे। अब मैं भुलावत हंव, पहली बस्ती काम करहूं, ओकर बाद घर दुआर के बुता ल देखहूं। चलना चाहिए। अरे जुलुम। सुनो, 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 हो रे भाई, हो। आज हमर गांव में ग्राम सभा के मीटिंग रखे गे हे, जेमा गांव के जम्मो सियान, लोग लइका, डोकरी डोकरा, नोनी बाबू, छेरी बोकरा, माई पीला, सकलाते जाव रे भाई, हो। ते हांसथस वो दाई, पीरा ल हम जानबो। पारा तले पोटा हे, पर चढ़ जथे। कभी कभी त लगथे कि नाव लेके मर जती तइसे लगथे। फेर सोचथों, मैं मर जाहूं, छत्तीसगढ़ में शेर बांचेच कतिक हे। मन ल थाम लेथों, चल ए पारा होगे, ओ पारा निकलबो। मैं तो डायरेक्ट पटेल घर तनी आ गेंव जी। अब गांव के सियान हे, एके झन काबर जाहूं, बुलाथों, साथ में चलबो। ए, कहां जी पटेल? ए पटेल। कनो जी। बड़ा विचित्र इंसान हे गा। पटेल कथों त कनो जी कथे। मैं हाड़ी परई हंव जी। आ, दोनों झन एके दारी उसनाबो। ए पटेल, हाथ गोड़ ला सकेल, कपाट ला ढकेल। मोला मोला अच्छा नहीं लगे ऐसे आदमी। समझ नहीं आय का बूता करथे भाई। कहाँ हस? कइसे कोटवार, काबर चिल्लाथस जी? जय राम, जय राम, जय राम, काबर चिल्लाथस? समझ नहीं आय भीतरी में का बूता। अरे भाई, कुछु काम रहिस होही त अंदर में नहीं आते? कइसे नहीं जाबो दादा? भीतरी में का करत हस ना का? नहीं, कोई आपसी बात रहिस होही ते कथों। जमाना खराब हे। कइसे? तुंहर भीतरी घर में निंगहूँ, पइसा कौड़ी रखत हस, पइसा ल देखथे त आदमी के नियत बिगड़ जाथे। उही पाय काकरो घर नी खुसरन। अच्छा, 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 अच्छा। ये का रखे साथ में? ये तंबाकू कोटवार। त ते गांव के पटेली कर, तोला होश अरे नहीं। का होगे बता ना? लइका मन के सामने में तंबाकू माखुर खाबे, अच्छा बात हे? वो तो बने बात तो जी। का बने बात हे? गांव के लइका ल होय चाहे घर के लइका ल, जइसे संस्कार देबे वइसने काम करही। लइका मन समझही, गांव के बुजुर्ग सियान तंबाकू खात हे, अच्छा चीज होही तभी खात हे। काली लइका मन शुरू नहीं करही। अरे नहीं खाय लइका मन। अरे नहीं खाय। देखो। फेंक ओला। चल फेंक देथों त। फेंक। रुक, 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 रुक। वाह। थोड़ा से मोला दे, ओकर बाद फेंक देबे। ये बता, ते जात कहाँ हस? अरे, आज तो ग्राम सभा हे का जी। हाँ। ते गली तरफ से हांका डालत आत हस ना। हाँ, हाँ। मैं आवाज सुने, चल जाबो, चल, अच्छा, जल्दी चल। अच्छा, अच्छा। आओ, जल्दी चल। ए, साहू जी, ए, साहू जी। का जी? कइसे ग्राम सभा नहीं जाना हे जी? अरे, ग्राम सभा में जाय बर तैयारी करत रहेंव जी। जय राम, जय राम, जय राम साहू जी। बात ये हे ना साहू जी, भाई ग्राम सभा में जाबे तो अपन पक्ष के आदमी रथे ना, तो बोले में दम रथे जी। अपन पक्ष के आदमी रथे, दबा रथे जी। बिल्कुल सही बात ना साहू जी। वाह, जय राम कोटवार। वाह, जय राम। जय राम जी पटेल। जय राम, जय राम, जय राम। जय राम जी साहू। जय राम जी, जय राम जी। तहू मन आए हो? हाँ जी, हाँ जी। आए हो त खाहू नहीं त बड़ पछताहू। हाय, मैं हे पिछुआ गेंव तइसे लागथे। यहाँ सबो झन आके चिमचिमा के बइठे हे। ओ हो हो, बाप रे, बाप रे। अरे मैं हो जाहूँ मीटिंग में, एकाध ठन आवेदन देहूँ, मोरो पास हो जाही ते हो जाही। चलो मीटिंग डहर चलथंव। डोकरा ला तो देख। ए डोकरा। राम राम। राम राम करत हस, तोर ब्रेक शू घस गे हे का? राम राम कथों कोटवार। झपाय परत हस, सियान मन ला राम राम नहीं बोल सकत। राम राम पटेल। राम राम। ओ परौनी हे, ओला नहीं देखत हव? जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। त ए का चीज? ए ह तोर काय? ए ह काय? हैं? एकर बिना राम राम नहीं निकले कोतवाल। मने तोर पुरखा के सियान मन के घला अइसे हाले। बड़ा गोठियाथे। ए बात करथे। ए पटेल। हाँ। आहों ततका समय देखथों सरपंच नहीं दिखत हे। अरे महूँ देखत बा कि सरपंच नहीं दिखत हे। हाँ। ओकर घरवाला हे, पूछ ना जी। अच्छा, ए कइसे गा? हाँ जी। सरपंच कइसे नहीं आहे? सरपंच? हाँ। अरे मैं तो आहूँ जी। त लुगरा ल कहाँ छोड़े हो? तो कइसे मैं लुगरा पहनूँ ये? त महिला सरपंच का गा? वो तो हवे जी। वही ल पूछत हों, काबर नहीं आइस? त बात ये हे न यार कोटवार। हाँ। अरे मैं जिहाँ जाथों ना, तो मोर यहाँ की नहीं जाय जी। ये संस्कार हे मोर यहाँ। कइसे साहू जी? बिल्कुल भाई। तब जी। अच्छा, मने आप मन जाथो तिहाँ वो नहीं जाय? वो नहीं जाय। अउ मान लो जाय तुमन घर में जात हो। हाँ, हाँ। त वो दूसरा घर निंग जात होही। ये बात कहत कोटवार, वो काबर दूसरा घर निंगही जी? त तिही बोलथस त मैं जाथों तिहाँ नहीं जाय। त मैं घर के बात थोड़ी करत हूँ यार। हाँ। मैं चार झन में जाथों ना, ते वाली बात करत हूँ। अरे भाई, ग्राम सभा में सील सिक्का दस्तखत के जरूरी रहिथे। हाँ। करही कोन? त ओकर चिंता काबर करथस यार? अरे घर में जाहूँ, हाँ। अउ सील मरा के दस्तखत रख ले, तुमला का चिंता हे जी? मने दस्तखत करवाय घर जाबे? तब जी। त तो रात ले हमन अंडा भुंजी खाबो। रात हमन तो खा के लेथे कोटवार ले, से बात करथे। कोई अधिकारी आगे तो जवाब कोन दिही? मैं तो दूहूँ यार। जानो मानो मिही सरपंच, मैं तो दूहूँ यार। सब के बता। देखे जी साहू। आय? मैं तो दूहूँ यार। अरे, ठीक तो कहाथे जी। भाई, जब सरपंच के पति स्वयं आए हे, समझा साहू जी। त तोला का चाहिए जी? तब जी। मैं हा तोला बहुत दिन के देखत हूँ। देख ले, देख खड़े हे जी। ते ह मोर बर प्राइवेट जलथस ते। देखे, जलाई जलाई मांगे भाई। एक तो सियान आदमी के तोर लिहाज करथों। हाँ। अउ बोल दूं तो बुरा लग जाही। नहीं तो का बोलना हे तेला बोल ना जी। बोल ना जी। नहीं, देख, देख, मोर टेंशन भर मत देवा, अरे, मैं बता टेंशन वाली का बात हे यार, का बोलना हे तेला बोल ना। बोल ना का? हाँ, कइसे तेली आदमी होके बधिया खाथस? जरा समाज के लिए कुछ भी बोल सकते हैं। अरे, पूरा समाज हमर बदनाम कर दिस भाई। अभी पैक नहीं बोलो क्या? कुछ ही बोल देबे जी। हाँ, तो बोल, बोल, बोल। तो उसने बोलबे जी। हाँ, तो निपटाओ ना जी। अरे, सदा दिन निपटा हन। अब आज भी निपटाबो। मैं आइंदा में जमा करवा। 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 जतिक भी आहो ग्राम सभा में कका काकी मौसा मौसी जम्मो झन से निवेदन हे, जौन जौन आवेदन लाहो, चाहे प्रधानमंत्री आवास होय, निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन की छेरी खोली, तत्काल आवेदन जमा करो, बारी बारी से निर्णय करबो, देना हे कि नहीं देना हे ना जी। हाँ, जल्दी जमा करवा। अरे, ये कोतवाल जमा कर कथे, मैं जेब में धर लटके हूँ, देखे, एक झन लइका ला लकर धकर लिखवा हों, अउ ये तो भुला गेंव का गा? हाँ, ये दे, हवे, हवे। ये पटेल। हाँ। ये दे, पढ़ दे तो दादा। का हरे? ये आवेदन हे। अच्छा, एक झन लइका लिखवा हों। एक आवेदन आए हे जी, मैं पढ़हूँ, तुमन पढ़हू। हाँ, धरे हस का जी? हाँ। अरे पढ़ ना जी, सुन लेथन का लिखा हे। मैं पढ़त हँव ना? हाँ, हाँ, पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदय, ग्राम पंचायत सरेखा। आ के मात्रा ल तोर ददा ह पढ़ही। अरे छोटे छोटे बात ल कथस। का छोटे छोटे बात हे? मात्रा म संसार चलत हे, बात करथस। संसार लिखाय, बीच के स के मात्रा ल हटा दे, ससर नहीं। अरे हव काकी जी, हव। फिर से पढ़त हँव ना? पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदया, हाँ। ग्राम पंचायत सरेखा, विषय प्रधानमंत्री आवास दिलाने हेतु बाबत। प्रधानमंत्री आवास? हाँ। अरे डोकरा ल नइ मिल सके जी। अरे मैं पढ़न तो दे जी। पढ़े का जी? त योजना काकर ए? अरे गरीब मन के भैया। डोकरा तोला भरे बोजे दिखथे। हाँ, पता नहीं, अच्छा, वो इच्छा गरीब दिखथे। आवेदन आइस का का? आइस का जी? हाँ। पढ़िस का जी? हाँ। ओकर निराकरण बता दे, नहीं मिल सके। त उही ला ग्राम सभा ल तुँहर बियारा म कर डरते। कते ग्राम सभा बियारा म होथे जी? न त कते फैसला दुए झन कर डरते। अरे सही बात के फैसला करथन हम। थोड़ा थोड़ा बात ला राजनीति में लेथव। व्यक्तिगत असन। अरे डोकरा ल मिलतिस ते कोटवार ल बने लाग। अरे गांव के विकास के बारे में सोचो अउ समझो। अरे विकास के बारे में सोचथन, समझथन, तभी बात करथन कोटवार। हाँ। हम अइसे बात नहीं करन। अइसे बात करथन त हुआ। बात ए हे ना भाई। हाँ। अरे भाई, डोकरा योजना के फायदा मिल चुके हे। बेचारा चुपचाप। कहाँ मिले हे मोला? कोन मिले जी? कते करा मिले हे? अरे पिछले दारी तो इंदिरा आवास मिले त घर बनवाए जी। अच्छा, होथस कोन? मैं? हाँ। अरे मैं सरपंच होथों, हमर पंचायत के, समझे? अरे सरपंच तो तोर पत्नी हे। अरे डोकरा। एक तरफा बोले सियान। भाई, मतलब इसे ठीक नहीं बता। कैसे कर देबे? काम कर देबे ते, हाँ। इधर। चिल्ला मत। ए, डोकरा। ए, एक गाँव अरे, देखो, झगड़ा मत हो। अरे, झगड़ा मत हो। अरे, ए, डोकरा। अरे, यार, झगड़ा मत हो। अरे, अरे, डोकरा। अरे, अरे, अरे। ए डोकरा, ये ज्यादा छटपटा मत। एक तो ते सियान हो गया है, एक तो हड्डी टल गई पूरा। गाँव में हम तमाशा करे ला तो का जी? आज जितना तो रहो तो बस, ये डोकरा। रेंगना डोकरंडा। अरे जाओ ढाल, अउ तमाशा करत हस। वो कोंटा म जाके वो हला डार जा। हाय दादा रे, बाँच गेंव त बाँच गेंव। छाती के भार पटक दे रही, फट ले परान छूट जतिस, मोर बाई रांड़ी हो जतिस दाई। स्थगित ग्राम सभा। अच्छे लगे जी, अइसने झगड़ा लड़ाई का गतर ग्राम सभा होही, तमाशा जी हमर पंचायत में सही में। तहूँ हा सियान आदमी शांति से बात नहीं करते का? त कोन में से गलत बात करथों मैं जी? यो। आओ कहियो। त ते मोला कार तनियात? मैं ह नी तनियात हों, ते ह तनियात हस। त ते कार होशियारी मारत हस? फेर होशियारी ते ह मारत हस जी, उपराहा भर मत गोठिया। ते ह तोर चीज बस ल तोर कर भर के रख बेटा। चीज बस ल मोर कर भर के नी राखों का, तोला दे दूँ मैं ह। तब का तनियात हस ते? मैं नी तनियात हों, ते ह तनियात हस। चल हरे। हरे बोला। हरे, हरे, हरे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।